नाम भोजपुरिया जहान हम अनिकेत तिवारी रोवालो के स्वागत कर रहा बानी रोवालो के भाषा वाला चैनल में। आप लोग के बता दी कि पीली पुदीना भोजपुरी में एगो नया रिकॉर्ड बना दिले बा। 3 घंटा में 1 मिलियन से ज्यादा व्यू और सीधे ट्रेंडिंग में पहुंच गई बा। भैया गाना ट्रेंड कर रहा बा और उम्मीद पर खड़ा उतरल बा। लोग सोचत रहे कि आखिर पुदीना सॉन्ग के बोलबम में कैसे बने हन पवन सिंह जी। तो आप लोग के बता दी कि गाना के मुखड़ा गाना के अंतरा तो इतना बढ़िया तरीका से रोशन सिंह विश्वास लिखले बड़े कि आप लोग के दिल में छेद कर दी। नहीं जा देख रहे तो जाके वे म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल पर वीडियो देखी जा। इतना जबरदस्त पवन सिंह और रवि पंडित परफॉर्मेंस के लिए बालो में रवि पंडित के 4-5 तबड़ाक भी लागल बा। पुदीना हसीना ज्यादा गाना से में तबड़ाक लागल बा रवि पंडित के और सृष्टि पाठक भी जो कि जबरदस्त परफॉर्मेंस के लिए बड़ी पवन सिंह के साथ, यानी कि उम्मीद पर खड़ा उधर चुचुकल बा पीली पुदीना गाना और भोजपुरी में एगो नया रिकॉर्ड बनावे जा रहा बा। गाना एक गौर इतिहास सोचे वाला बा काहे कि 3 घंटा में 1 मिलियन व्यू और डायरेक्ट ट्रेंडिंग में पहुंच चुकल बा गाना। भैया नहीं की जा देख रहे तो जाके देखी जा। एक गाना के कोरियोग्राफर बड़े राहुल यादव जी और पवन सिंह जो कि जबरदस्त डांस के बड़े गाना के अंदर, यानी कि मिला जुला के इतना बेहतरीन गाना आयल बा। एक गाना के एक लाइन होके एक डांस स्टेप होके चाहे एक हरकत होवे के गाना में, गाना के कॉमेडी टाइमिंग होगे, सब कुछ बेहतरीन बा। और पतने कहम कि पहले वाला पुदीना से गाना से जो कि लाख गुना बेटर बा इस सावन वाला पुदीना गाना। इतना बढ़िया गाना आ गया भैया कि नहीं जा देख तो जाके देखी जा। और ऐसा लगा था गाना एगो भोजपुरी में नया रिकॉर्ड बनावे वाला बा, यानी कि पवन सिंह एक बार फिर से मार्केट में आग लगा दिले बारे और 3 घंटा में गाना के 10 लाख से ज्यादा लोग देख ले बा। यदि आप लोग देख ले बन जा तो आप लोग के कैसा लागल बा अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा। और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। और भोजपुरी जगत के हर छोट बड़ न्यूज जाने खातिर इस चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए। मिलते हैं भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।